नासी नवा के आगे कंदासी गुलाब लगारी मां गुलाब लगारी वैसा चन वारन जे पीए मुबैना तौर भाव खाई आपघात करे छॾियो। कोट शाह मोहम्मद शाड़ी में 50 वरियं जे पोरियत लक्ष्मण कोहली जो संदसि घर मां लाश हथायो। वारसनि मूजिबि पोरियत जो दिमाग़ी तवाज़ुन ठीक न हुअण करे हुन आपघात करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां गुलाब लगारी मां शेयर कई पिया। गुलाब लगारी वैसा चन वारन जे पीए मुबैना तौर भाव खाई आपघात करे छॾियो आहे। ॻोठ शाह मोहम्मद शाड़ी में 50 वरियं जे पोरियत लक्ष्मण कोहली जो संदसि घर मां लाश हथायो। वारसनि मूजिबि पोरियत जो दिमाग़ी तवाज़ुन ठीक न हुअण करे हुन भाउ खाई आपघात कयो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां गुलाब लगारी मां शेयर कई पिया। गुलाब लगारी वैसा 6 वारनि जे पीउ मुबैना तौर भाउ खाई आपघात करे छॾियो। ॻोठ शाह मोहम्मद शाड़ी में 50 वरियं जे पोरियत लक्ष्मण कोहली जो संदसि घर मां लाश हथायो। वारसनि मूजिबि पोरियत जो दिमाग़ी तवाज़ुन ठीक न हुअण करे हुन भाउ खाई आपघात कयो आहे। तफ़सीलात कंदासीं गुलाब लगारी मां फ़कीर अमीन खां। जी फ़कीर अमीन आगाह कजो। जी गुलाब लगारी भरिसां ॻोठ शाह मोहम्मद शाणी जी भरिसां काफ़ी वक़्त खां ई कोहली वेठल आहिनि। हुनजे पुटु गोविंद जे चवण मुताबिक़ त हिन जो दिमाग़ी तवाज़ुन दुरुस्त न हो ऐं घर में को माण्हू मौजूदु न हो। असीं सभु ॿाहिरि वियल हुआसीं, वरी अचूं त ही काम जेका हुई घर जी उन में फाहो कयो ऐं लाश टंगियो पियो। जी महिरबानी फ़कीर अमीन तफ़सील ॾियण जे लाइ।